दुर्गा मैया के प्रणाम बा और सातों बहिना के प्रणाम बा। आप सब जितना भी माता बहन भाई हमरा के यूट्यूब के माध्यम से सुनो तनी, आप सबके भी प्रणाम बा। चलिए आज के कथा लेके आ गइल बानी दुर्गा माता जी के और एगो हजामिन के कथा बा। उम्मीद करतनी कि आप सब कथा पूरा सुनब तो आप सबके कथा पसंद जरूर आई। बहुत ही अच्छा कथा बाटे, आप सब पूरा जरूर सुनी। हर साल के तरह एगो गांव में देखी बड़ा ही धूमधाम से नवरात्रि के पूजा होखता और वो गांव के लोग चंदा मिला के मूर्ति बैठावता, नाच बाजा गाजा के साथ जाके गंगा जी से पानी लाके और कलश बैठावता, पूजा पाठ करता। ए दीदी देखी ठीक वही तरह हर साल के तरह भी एक साल गांव के लोग मिल के पूजा करता। वो गांव में देखी हमेशा दीदी नवरात्रि के जब रउआ जानतनी कि एक दिन 2 दिन 4 दिन बीत जाला, 7वां दिन जब होखेला तो मैया के श्रृंगार होखेला, मैया के आँख खुलेला और ओ गांव में हर साल नवनी आवतारी और जितना भी माता बहन लोग भूखा रहता सबके नाखून काटतरी, हाथ पांव रंगतरी। हर साल के तरह उस 7वीं के दिने आ गइल बड़ी, जितना माता बहन लोग देखी भूखल बा सबके पांव रंगे आइल बड़ी, नाखून काटे आइल बड़ी। अब देखी एने दुर्गा माता जी जे बानी काली मैया से कहतनी कि हमरा मन करता देखा जाए के और वेशभूषा बदलनी और जाके हम अपना भक्त के पूजा देखी कि के हमरा के कितना याद करेला, के हमरा के कैसे पूजा करता, के खुश बा, के दुखी में बा। मैया कहनी काली मैया से कहनी कि देखा हम तो जाइब और देख के आई। देखिए दीदी माता रानी दुर्गा मैया भेष धारण कर लेनी, एगो औरत के भेष पकड़ लेनी और वो गांव में पहुंच गईनी। वो गांव में पहुंच गईनी तो देखनी कि बड़ा सा पंडाल लागल बा, मूर्ति बैठावल गइल बा, पूजा पाठ तो होते आवता। लेकिन वो दिने दीदी नवनी आइल बड़ी, जितना माता बहन लोग भूखल बा सबके बारी बारी से नाखून काटतरी, पाँव हाथ रंगतरी और मैया पहुंच गइल बनी वही जा। अब मैया सोचतनी कि हम आ गइल बनी, सभे रंगवावता तो हमरो रंगवा लेवे के चाही। मैया का कहनी कि उ नाखून काटल जाता, पाँव रंगल जाता, नवनी के लाइन में औरत लोग में लाग गइल बानी। कुछ औरत लोग के कटा गइल बाटे, सब लोग ये दीदी देखी नाखून कटवावता, पाँव हाथ रंगवावता। जेकरा जौन शक्ति बा 20 रुपया 50 रुपया 100 रुपया वो लोग अपना अनुसार नवनी के उ दक्षिणा देता। अब देखी मैया दुर्गा के बारी आ गइल बा नाखून कटवावे के। मैया दुर्गा नाखून कटवा लेनी, वो नवनी से पाँव रंगवा लेनी। लेकिन नवनी तो समझली नहीं कि ये के है। नवनी इतने जानत रही कि कोई औरत हवे, लेकिन मैया तो सब देखत रहनी, सब जानत रहनी। नवनी से मैया कहनी कि सबके पाँव रंगलू है, सबे लोग दक्षिणा देलक है, लेकिन हमरा लगे तो पैसा नहीं खे, हम नहीं खी दे, हम ना देहब। हमरा लगे तो पैसा नहीं खे, हम कुछ नहीं खिले ले, हम का दी। देखिए दीदी नवनी कहतरी कि अरे देखी परेशान मत हो कि रउआ इतना लोग रंग मैलक है, इतना लोग रंग मावता, सबे हमरा के दक्षिणा देता और बहुत दक्षिणा देले बा। एगो रउआ हमरा के ना देहब तका ओकरा से हमरा घट जाई। देखिए नवनी के बात माता जी सुननी तो दुर्गा मैया कहतनी कि देखा कितना खुश मिजाज के ये हजामिन बाड़ी, रंगतारी पाँव, लेकिन हमरा पास दक्षिणा नहीं खे, ये कुछ बोलेली है नहीं। अब देखी नवनी का कैली, धीरे धीरे एकाएकी रंगत सबके रंग दिहली। अब सब लोग रंगवा लेलक। नवनी अब सारा दक्षिणा अपन बांध के सोचतारी हम अब घर निकली। अब घर निकल गईली वहां से। देखी दुर्गा मैया सोचतनी कि नवनी से हम पैर रंगवा लेनी है, हम दक्षिणा ना देनी है। लेकिन कहनी कि जा नवनी मने मने तहरा घरे पहुँचे से पहले तहरा के हम बहुत बड़ा दक्षिणा देम। ए दीदी नवनी सामान उठैली, माथ पे रखली,
राह में रहली, अभी पहुँचल भी नहीं खी, तब तक दुर्गा मैया के आशीर्वाद से कृपा से देखी बड़ा गरीब नौनी रहली। उ झोपड़ी में रहत रहली, खाए पिए के उहे रहे, जौन दान दक्षिणा में आ जात रहे ओकरा से उनकर घर चलत रहे। पति रहले, कुछ करत नहीं रहले। अभी रास्ता में बाड़ी मैया के आशीर्वाद से उनका टूटही पलानी जमा रहे, वो एकदम समझी कि महल बन गई, एकदम बड़ा सा घर बन गई। और वो घर में अलमारी, सोफा, मतलब घर के जितना सामान होके के चाहिए उस सारा घर में सामान रहे, कपड़ा लत्ता सब भरल रहे। अब देखी दीदी नौनी जब द्वार पर पहुंचल बाड़ी तो देखा तरी कि सबसे बड़ा बिल्डिंग, और ये का हो गई, हमार तो पति कुछ करे लेना, लेकिन हम नाखून काटे गई, ये अचानक हो कैसे गई। अब नौनी देखी घर में जाता रही तो देखा तरी सारा भरल उरल बाई दीदी, एकदम देख के समझी कि उनकर खुशी के ठिकाना नहीं खे। मैया रानी भी इन्हें देख के खुश बनी कि चला कोनो गरीब के उद्धार हो गई, तो एकरा ले बड़ खुशी का चाहिए। मैया फिर अपना आई रही चल गई नी, और नवरात्रि खत्म हो गई, पूजा पाठ खत्म हो गई। अब नौनी ये दीदी वो घर में ठाट बाट से रहे लगली, काहे कि उनका दीदी कुछ के कमी ना रहे। अब समझी कि घर पे पहरादार रखे लगली, बढ़िया से खाता रही पिया तारी, रहन सहन चेंज हो गई, सब चीज बदल गई। अब 1 साल दीदी बीत गई, फिर से नवरात्रि आवे वाला बा, नवरात्रि आ गई, और हर साल के तरह लोग फिर ये साल भी धूमधाम से मूर्ति बैठा के पूजा पाठ करता। मैया सोचनी कि एक बार हम और जैती और देखती हम कि नौनी के का समाचार बा। मैया वेशभूषा बदलनी और आ गईनी फिर पूजा स्थान पर। देखा तानी कि सभे अपना अपना में मस्त बा, पूजा में सभे लोग लीन बाटे, और चारों तरफ मैया के नजरे नौनी के ढूंढता कि आखिर नौनी कहाँ बाड़ी। चारों तरफ मैया खोज लेहनी, कोई कोई से पूछा नहीं कि नौनी आवत रही है पैरंगे, उ ना आईली। कोई कहला कि औरत कहली कि हमरा पता नहीं खे, आइल तो नहीं खी, लेकिन बुझाता उनकर कोनो तबीयत कहीं खराब हो गई लोखे तो नहीं खी आई। वो गांव के बगल के गांव से आवेली, बहुत जानकारी हमरा नहीं खे। मैया औरत के भेष में रहनी, 2-4 औरत से पूछनी कि नौनी ना आईली, सभी लोग कहल कि ना आइल तो नहीं खी। अब मैया पता करत करत लगावत ओ नौनी के समझी कि घरे पहुंच गईनी घरे दीदी तो देखा तनी कि दुआरा पे पहरादार बाटे। पूछ के गईनी कि हमरा मिले के बाटे। गईनी अंदर गईनी दीदी तो बेड पर सुता रहली, एकदम समझी कि आदमी एकदम अमीरी में जब होखेला ना तो गरीबी भूला जाला शायद। मैया पहुंच गईनी उनका पास और जाके पूछनी कि काहे नौनी ये साल तो पैर रंगे ना आइलू। अब नौनी देखी झट से उठ के बेड पर बैठा तरी, सुतल जे रहली। कहली कि ना हम नाखून उखून काटल छोड़ देले बानी, पैर और रंगल छोड़ देले बानी। ए दीदी सबसे पहले देखी कि रउआ घरे अगर कोई चल जाए ना तब और कुछ ना, लेकिन बैठे के जरूर देहे के चाहिए। अब नौनी जे रहली हजामिन, अब उनका समझी कि धन के घमंड हो गई रहे, और तो पहचान लेली कि हम ये औरत के पिछला बार हम नाखून कटले रहनी जे हमरा के दक्षिणा ना देले रही, अब फिर से वो हमरा बुलावे आ गई बड़ी। अब बैठल बैठल हजामिन दीदी देखी ना कुछ पीढ़िया दिहली ना कुछ बोरिया दिहली, कहतरी कि ना हम नाखून उखून काटल छोड़ देले बानी, कि तू ही ना हो पिछला साल जे नाखून कटवैले रहलू, तारा देवे की तो पैसा भी ना रहे और फिर से नाखून कटवावे आ गई बाड़ू। अब मैया सोचतनी कि देखा कैसन से कैसन हो गई बाड़ी, कितना स्वार्थी इंसान हो गई बाड़ी। अब मैया कहनी कि अरे देखा जौन काम धाम हो खेला ना, धन दौलत बा सब ठीक बा, सब मिलल सब बढ़िया बा, लेकिन अपन काम काज बा, काम धाम बा, व्यवहार बा, उ ना बदले के चाहिए।
कहली नवनी कहली कि अरे अरे जा जा तू जाइबो की तहरा के घर से हम भेजवाई। दुआरा पे जे पहरादार रहले आवाज लगैली, कहली के सुना इनका के निकाल के घर से बाहर करता। ई आइल बाड़ू नाखून कटवावे, इनका मालूम नहीं खे कि हम पिछला 1 साल से नाखून काटल छोड़ देले बनी। दुर्गा मैया मन में सोचा तनी कि देखा एक कैसन औरत बाड़ी, हम कैसन औरत के धन दौलत दे देनी, कैसन गरीब गुरबा होके आज घमंड में बाड़ी। लेकिन देखिए दीदी घमंड कबहू ना करब। रउआ भी सुनले बानी कि घमंड त रावण के भी ना रहल, तो रउआ हम का बानी। अब कहल बात बा ये दीदी देखी कि भगवान जौन देता रे माता रानी के आशीर्वाद से जौन मिलता वो खुशी के बात बा मिलता। लेकिन कबो रउआ घमंड अकड़ कर लेनी दीदी तो वो जितना रफ्तार से रउआ पास आइल बा ना दीदी उतना रफ्तार से वो चलियो जा सकता। तो ये दीदी देखी घमंड कबो ना करी, घमंड कबो करबे ना करी। लेकिन उहे घमंड रहे देखी हाँ जामिन के मैया के कहली कि ये पहरादार घर से बाहर निकाला। पहरादार अब घर से निकालत दुआर के रास्ते देखिए दीदी बाहर कदी हले रोड पे मैया जैसे बाहर थोड़ा चल के पाँव रखले बानी, थोड़ा दूर गइल बानी। दीदी असही ठीक समझी कि जे तेरे मैया रानी बनवले रहनी वही तरह जैसे वो बाहर गईनी इनका घर से वैसे इनकर टूटही पलानी झोपड़ी कबाड़ा इनकर घर हो गई। जैसन वेशभूषा में रहली वैसन हो गई, जैसन ही पहले रह के दुआरे दुआरे घरे घरे नाखून काटत रहली वैसन हो गई। अब उठा तारी देखा तारी कि अरे हमार महल अचानक से ही कैसे हो गई झोपड़ी, परेशान हो गईली। मैया के देखली कि आखिर के रहे कि ओकरा जाते हमरा घर से हमार घर ये ऐसे झोपड़ी बन गई। मैया के कुछ दूर आगे ले निकल के देखली मैया नजर ना आईनी। अब इनका बुझा गई कि हम जेकर पिछला साल नाखून कटले रहनी वो कोई आम औरत ना रहे, वो मैया दुर्गा रहनी। और ये साल हम जेकरा के भगा देनी हाँ, जेकरा के हम मीठा बोली ना बोलनी हाँ, प्यार के 2 शब्द ना बोलनी हाँ, वो साक्षात दुर्गा मैया हमरा घरे चल के आई रहनी हाँ। काहे कि उहे आई रहनी हाँ और उहाँ के गईला के बाद हमारी सब चीज जस के तस हो गई। देखिए दीदी लगली रोवे और लगली हाथ जोड़े और घर से निकलली धीरे धीरे पंडाल में पहुंच गईली। पंडाल में गईली चारों तरफ खोजली, हर एक औरत के मुंह देखली कि हम वो औरत के देखली, लेकिन कतही मैया भेटैनी नहीं। गईली पंडाल में जाते मैया के मूर्ति के आगे गिर गईली और गलती के क्षमा मांगली, कहली कि हे मैया हम ना पहचाननी, हम ना जननी कि रउआ दुर्गा मैया हैं, हमरा से गलती हो गई बा, हमरा गलती के रउआ क्षमा करी कि राउर देहल सब चीज हमरा पास रलख। लेकिन देखी हमरा घर बन गई, थोड़ा धन दौलत हो गई तो हमरा घमंड हो गई रहे। लेकिन हमरा पता ना रहे कि रउआ रहनी कि हे माता हमरा के क्षमा करी, हमरा के माफ करी मैया, हम ना पहचानी कि ये साल हम नाखून काटे नहीं खियाई। हमरा के रउआ चाहे गरीब बना के ही रखी, हम जैसन बानी वैसन रखी, लेकिन हम कसम क्रिया खातनी रउआ चरण में रउआ दरबार में कि हमार जिंदगी जितना दिन के रही, जितना साल के रही, उतना साल हम आके रउआ दरबार में जितना लोग भूखेला हम सबके हाथ पांव जेतरे रंगत आइल बानी ओ सही रंगत आइब। हमरा गलती के क्षमा करी, हमरा गलती के माफ करी। देखिए मैया के बहुत गोहरैली, बहुत प्रणाम कैली। अब मैया उनका दोबारा तो मिले जात नहीं खी। इहे बात बा ये दीदी ये कथा सुनतनी तो ई सुनला से ये समझ आई कि देखी धन दौलत बा ना दीदी एगो बाकी आदमी कहेला कि हम कमा के बना लेहनी, हम कमा के जरूर बनैनी, लेकिन देखी जे देता ना ओकर एहसान मंद हम बानी कि भगवान देता ने, मैया रानी देता ने, करत हम ही बानी, लेकिन देवे आला ऊपर बाटे। अब आगे चल के हमरा इतना कुछ हो गई
तो हम घमंड कली उहे बात की जितना तेजी से आइल बा उतना तेजी से चल जाई, तो घमंड कबो ना करी। पूजा पाठ करी, देखी नवरात्रि करतनी सब लोग अपना सुखी परिवार ला करेला, देखी रउआ सब करतनी। एक आधा अंत तक सुन ले बानी तो रउआ कमेंट में जय माता दी जरूर लिखब, और चैनल पे नया बानी तो चैनल के सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।